अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दु लिअहलिही वस्सलातु अला अहलिहा व लअनतुल्लाहि अला अअदाइहिम अजमईन। अम्मा बाद क़ाल अमीरुल मुअमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम अल-ग़ज़बु नारुन मूक़दतुन मन कज़महु अत्फ़अहा व मन अतलक़हु कान अव्वला मुख़्तरिक़िन बिहा। अमीर अल-मुअमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम फ़िक़्क़े कसालचिक खाओ मना मियोम यत्पी या खाओ फि वाखला इंसान सोसेखे का कंट्रोल भी आयत पी चाम से फजीलत योत देवी बारेनो खुरी फ़िक़्क़े कसल वाना हेलुम ना बुर्दबारी ज़रे दियो अरबी पोनी फ़ारसी पोनी दो चिला ज़रवी जे वाना खाओ फि वाखला थ्याक से दिपो या बहला तह खेरे भी फक्का मताला मुआशरेन हर क़स्मी मीना वास्ता गो सु खचान चिथवे सु खमेत चिथवे दिया सु हर क़स्म हर एक सलीक़ा रफ्तार गुफ्तार किरदार गामा चोखसा चोख चोमा में दे वखला चिगवार गो से लम निसो चिकपो मता दो नदरे से मला खा राबिते खा मला मिजापा जैसे होशियार दु परगोस बोला कड़ा कुड़ू भी आला होशियार दु परगोस या तमेत ओनंगी से रसी जे वना ले खोला खोद आग चिजला कोंडाक ला यत्पे आगबाला मेता जरे ना खानो चोखसा चोख बसे टाटा उड़ू चिबे यानी खोय खाफुत भी हिसाब बसे दो ब्यार बस ता दो मेत ए हालत पो जरवाना हालत पो दियो मताला आई माय ताहिरीनी कसल में भयत पे हालत पो इन्ना थ्याकलुक पे थ्याकपा बस हेलुम बुर्दबारी ला इलाहा इल्लल्लाहुल हलीमुल करीम जरे जो हलीम यानी खुदा की सिफत इन्ना थ्याक पायत पो मकसद चलो अच्छी की चीज़ है वो अच्छी या बहला आतंग कोन द्रा द्रा बाबस थ्योक यानी खुदा था फिर हम आतंग सी थ्योक दो जरबी वने दियो चौक पर बेहतरीन लम पोइंगो वना दो लची हो जवाना दी राह हल पो जवाना चौक पर दोनों इस्लामी नुखांग अगर दी खोल खांग कदर कीमत चिबेत पिंदा खुदा से खां दी खो आतीनु चाजा दियो चीवी दी भी फायदे योत पना आतीनु खाशास ओना देखो गए वाखला लखमो इन लो गए वाखला चामेन इन जवाना सोसे फिला खाओ मो चामेन इन लो दियो छो मा देखो इन दंग ताला सोसे जाति फरी खाओ मो चामेन इन ओना जवाना ता मुआशरे की फरी या मुस्लिमे की फरी या छोस दीनी फरी दो लखाओ मो दो लखमो इन ओना खा को अमल में नारना जहाद ला सुगी दुश्मन नजर से मुकाबला ला सुखांगो कान मिगो या खैर को आमेना लिहाजा देखो मताल युद्ध पैद भी देखो भी सही फायदा लेने सही इस्तिफादा यानी सही लमीनो खारिज ब्याद को दियो जो हो चिकिन अनाजर बना निसरे सी चीज़ पो जवाना देखो इंसानी हेलुम ना बुर्दवारी का ओ भाई पिखो मतंग सी देवी का तहम्मुल बसे खोख मित पा देवी चाम से अहमियत दो जरत सुमिरसी जवाना देवी मिसाल चिखाई तनता इस्लामेनो इना दिखाओ चुपी वाखला थ्याकलुक बसे हेलुम ना बुर्दवारी बस पर भी मिसाल चिखाई दोने नतीजो वाना अमीर अल-मुअमिनीन कसल में अल्लाह ग़ज़ब नार खोचिन जवाना खो मेन जहन्नमी मेन खोचिन मेन सुचिगी सी दी खावी का खोसी कंट्रोल में से थ्याक नारे खोसी दे मेव लाता फन चोखिन जहन्नमी मेव खोसी लाता फन चोखिन तदो में खोसी कुरिया खावी का खोला कंट्रोल मगवा खो खाला ओ भी खे मुताबिक खोसी लाची बस नारे ना चौक पदुनु दे मेवे नु सिखान को खांग हुए दियो अमीर अल-मुअमिनीन का साले लिहाजा खे का कंट्रोल भी आयत को या खावा फी वाखला इंसानी
somure du payot po diu chin so zevana diu legina chogo sifat chikinsu zafara bi shaytani man ghalaba ghazabahu ta suchi sose khawi ka khola control so narana kho shaytani ka kor gal phai shaytani ka kor gal phain wa zafara shaytanu biman malakahu ghazabuhu ta suchi ka puri khod hal narana ya khawi ka margal narana دبخلچین دبنا دبخل شیطان ارگل پایی یا بری خوام بقول انسان چانس ثوم موجوده طاقتور متانزر پهلوان بسوید نغتی حسابینو تا یو نکا ارگل ولا دیمکل تاسرگل کان پو پهلوان زره ونا پیغمبر شاپو کسال بیوم دیمکل تاسرگل کان پو پهلوان مین لو انازه ونا خوام پی وقلا ده خیکا کوسی کنترل بسه تو پهلوانی لو رومی سمیدو مثلا امستریمون چونچی کن خچان ردود یا چیک زر بیالا چیک تماتا والا یا جوا دیون لچین یون کنترل بیار بس پس دیوی نو عطالا درسیت رومی سمی نیامبو یا جوا نامی فرفرا برمیس نیامبو آشیپنا زنجوس درمیانی نو دیونی نو چی بید خواه پی واقعا انسانی تحمل بسه दुख पैद को हर एक इसी तहमुल भी आयत को तारीख इस्लाम नो किस्सा युत्ता दो चीज़ है वना जापको ने जाचिक देहाती चिक पैगंबर शापेशी दिलाओस खोसी जरत या रसूल अल्लाह गला वाज़ नसीहत चिबस जवना पैगंबर शापको कसबिल्लाह तगज़ब यानी क्या खाओ भी वाखला خیک کلی خواهی که کنترل بشه اون کویو کوسه نبود یا مالا یا چوب شده نه یو زدن فوتا نامی وقلا انسان لا خی و نارنی ده خواهی که کنترل بشه صبر بشه یو سری یو کسال بی کوسون سون سه کوس یو زد مالا یو کافی زدن کوسون لخت تون منا کتی آنا و گروه تون منا گروهی سامی فوکس یو गंबा पारी ना गोमा पारी फोक पाचो फोक से खों चिक मायंग राब से हिसाब इनु फोक से होचु देन ख्वासा ताकुती ग्रोमी फाड़ी बेसे और ख्वासा या हम तुम बेन खोसा सोंगा कोला जरे चीज़ तलवार क्यों देन खोले पैगंबर भी आपको कसर कोई तो है ले पैगंबर भी आपको कसर भी उसे बात यू खावी का कंट्रोल बेसे से बात देन कोसी दे पूरी रागियो कोसी शुमे जाक्सना कोसी सोसना कबीली रोवी दे बसो ये रिशत दे ये ची मुतालिबा योजना नांगे पूरा बे सोसे ग्रोमे ता मसा गंबा ग्रोमे छालमा दे बसो सोसे को 2000 बना ले एमिउला सा दो ले इना दो केशस लाहमेशस ये तो दिले हममियो खोसा गैरते होस्ता निकाला यद पर पीडीनी दोके ngaya la sameta na khoni sa mahbes ngaya sa ngai ha kana ayasi lakles das bardar so wana dia kasal chik poi khala taqzab zeset ba khamayom ya lafz chik poi kha khosi zere de qom qabila ngi sir dab goena bium duin insani fari daras وننجي سيرسي قصة زمنا علينا أمير المؤمنين تعلموا الحلم فإن الحلم خليل المؤمن ووزيره علم بنا يامبو حلم دو بروس علم نحلم زين عليم حليم خدا عليم سين شسخان سين حليم يعني تحقان سين من نغطا يوتse گناه بد يا بحلا غضب تاسه غطا خبس راه نگم نو میگن خدا لا मातांगसी खुदाई सामने मातांगसी यो से गुनाह बेदना ये पहला या गुनाह ही वाला खुदा से गजब ता से खब्स रखेंगे मिन अम्मा खुदा त्यागत दे जाम से त्यागत गति जाम से गुनाह ची मातांगसी बेन गुत लेकिन खुदा सी त्यागन गुए जाम से चुगली ताहना जाम से इंसानी बदगुमानी बेसना जाम से मनमत अपना जाम से हर किस्म गुनाह इंसान मुख्तलिफ गुनाह कुनेनु مرتكب سونا سا خدا سی چی بد زبان خدا سی تیابد علیم حلیمی یا پر حلم مد بعلم کو فایده مد
حلم مت بی علم پو فایده مت بین کو نقصان تامی وانا دو فری کسال بیو مؤمنی فری دی حلم پو چینزه وانا کوه ارگا خان پو ساین کوه وزیر پو سایو حلم پوی وانا دیولا روایت دیولو من کزم غیزن ملا الله جوفه ایمانا سوچی کسی کری خواهم فی وقلا کو خوی که کنترول بسه تحق تو دو وقلا خدا سی کوهس نی پو ایمانی کسکانو سوچی کسی ده خواهم فی وقلا تحق نارنا خدا سی کوه نی پو کوه ایمانی کا گاردیا گو چکو وانا امام جعفر صادق علیہ السلام کسال من كظم غيظه وهو يقدر على إنفاذه وحلم عنه أعطاه الله أجر شهيد إمام كسل منغتشك كلا أبيك خاونسر اور كلا خو بيوم سجن أبيك كور جل بيسالو خيو سوس كوي جرامبه مولتك چتاسل تان زريل بيسكويلو طاقت يوت دو دوك سے خوشی صبر بس صبر بس نارنا خدا سے کھولے شہید چیزی ثواب شاید شہید ثواب تو معمولی مہن جدے انسانی سوسے ستروک کو خدا علمینو من مید کندوی ثواب کو مطالع یا خوی کا کنٹرول بیانا من زربنا دوخلا امامی دیکھا سال کو اونا امام زین العابدین علیہ السلام فی اقوی kasal biong ayat ngala de khamet miu legi nangi chit ngala ri chanyo ya kham fi waqla kosi hilm burdabari be khan po nga imam zainul abidin shitila du legi na sa argalu kurbayet bideni insan chike wana peygambar fi ape shitila menga chigisi osena oso khazraj de qabila ngisyot de zaman jahiliyet enu ko chik chik lama thamotawan dupayet bi هم اوسو حضرت یا اندازه بس شترمرغ بیابجان چیلا لونگی شونگیس تمام لونگی شونگیس قوم قبیله گی هر درب سنیاد او ایوی میوردابد ایوی میوردابد لونگی شونگیس تماسون ده شخص کنی در میانینو پیغمبری فیق به کلی فیق به کسالی مطابق دونلا کن چیک چیک زم چوک سے کن لی خرچان سو دو وانه ده یهودی کافر چیکلا دو تون سے نکوسی دو درمیانی نه چوکلیتا مشوری بیس کلا گیت مایو چوکلیتا من یا ده قوم قبیله گیسکه میون چیک یم هم تون بیا شروع بیس چیکلا دو پیغمبر فیقلت سو son sene peygamber fiyakul kasabim le kiti şerde daksanga kiti şiti kiti dermiyani nulasiyo zere peygamber fiyakul yan kola vaaz ve nasihat bese ya de on fayet bi kho konisi hapse ya dubara ya kaka fono gochu men ne de yahudi vosi bare no mitasene ci bese ya çik la gayrat sase yere kitan cübbede duvata ya kitan yobese duvata kitana dran met kitana gayrat met zere gayrat sase wana peygamber fiyakoside fitno çibese khatam bese wana helmo burdabari ka khatam bes akhiri qissa ana qissa chik boze wana arabi dehatene menga chik osena peygamber fiyakola pene minzer wana takuri fiyapo guri de yot pemin piyata زبان کولا دو لیگی نخواهم سنا نازو بالله پیغمبری فیاق به کوزی بیزتی استومه یو منچش چینه زیره تا ده نکو دو لیگی نا پیغمبری فیاق به شانه نکو گستاخی بیانه صحابون تا لا سے پڑھوما اردوما لا اپنے پیغمبر فیاق کوزی کوچی سوت دیتا کوچی دوت دیتیان روم ہو چاندو ہمیں پیغمبر فیاق کوزی کو چیتے نا کری نانگی شخص نان شخصنا دین نان شخصنا یا چون چیتسو ولی دو میننا امیولا پاتاسون له خوک سمسد با بادشاه کنسو پیغمبر فیام کوسا چوغو بنگالانا چوغو کاف کنه دکتو
मालदार चीदुक तो आते हिसाब से सबसे छोकोर चल सकता कुछ आगो पच पच से शार को या मीन को योद्रा इंसु ना खो ये घरन ना पैगंबर फ्याकोला माफी लजून यहाँ में माफी आदि ने समझता ए बादशाह एक चीज़ कासरा ना बादशाह रूम ना दो चुकता था इस्लामी बादशाह को चाम से पीने आधे हिसाब से समझ यहाँ माफी ना दो गलत नहीं सोचो सो लेकिन पैगंबर फ्याको का साथ भी तादो दी है क्या माफी उनको फायदा में मी असाब को उनका अमला खिरी का खैर वरना सो से न खोनी सामने न खांग या हिसाबी का माफी लजून देवर खोसों एजाल पैगंबर फ्याको ने यंबो सो से ना दे असाब को उनका अमी सामने ला चिवेस खोसी यानी पैगंबर फ्याको माफी लजूने देवी का दे ने पैगंबर फ्याको सी असाब को लगा साथी या ले असाब को गुंदे क्या खितांग सी अगर कोई करूँ से बना चिगुएन पा किती मिसाल पो ngata समझो में मिसाल चिता से पैगंबर फ्याको चिगुएन पा जर वना दुदेने गुएन पा दुसे आती मसन दुसे बला चिशोर से ता पैगंबर फ्याको से संगावे मिसाल चिता महंगा चीज संगावे शोर गयो शोर गवाना खो देवी मालिक को दो जुनमा फे संगावे गबना गुएनियोत दवाला ngatang si je wale ngaya sa khala ya to bet je da ngata sa ngangor ge apna gyuk naran chigwe ne sngango do pa do drok se do pa do shor do langla mi yomin pa ona zerwana e malik ko je kiti sha de kita ye ga du ngang so se sngango ngazune kyo min je wana ko so se kuler tre itse tan mana sngango de ka derso za du pana ko si chi se kyo ma diuna chokchi so अगर किता जज्बाती हो से किता से या बसो से चुकना गलस ngamo lak to men दूसरे दो न चोकपो दूसरे दी शखस पोला अगर गुंडे किता से दी त्यारो वैसे चुकना रना दिन किती lak तो men पा ओना जे वना दो ngang से कोफ्तुल वना को शायद को मुसलमान सो व सल्लल्लाहु अला मुहम्मद व आलिहि ताहिरीन परवरदिगारा मायलसा सोसे फोनी का कंट्रोल वैसे का फोन चोक वैसे दुख पे आशे नुमो चोक वैसे दुख भी तौफीक से या अल्लाह